अॼु जे वीडियो में असां ॾिसंदासीं यूज़ ऑफ विद एंड बाए यूज़ ऑफ विद एंड बाए जो इस्तेमालु करणु तमामु आसानु आहे असां विद इस्तेमालु कंदाऊं कंहिं बि इंस्ट्रूमेंट सां इंस्ट्रूमेंट मतिलबु कंहिं बि औज़ार सां असां सा, जॾहिं बि औज़ार जी ॻाल्हि ईंदी जा जा लि त असां हुते विद इस्तेमालु कंदासीं पर जॾहिं बि असांजी कंहिं पर्सन यानी शख़्स जी ॻाल्हि ईंदी त असां उते इस्तेमालु जेको आहे उहो जो कंदासीं इहा ॻाल्हि असांखे ॿई ॻाल्हियूं ज़ेन में रखणियूं आहिनि यानी औज़र जी ॻाल्हि ईंदी त विद इस्तेमालु कंदासीं ऐं पर्सनि जी ॻाल्हि ईंदी त असां बाहि मिसाल ॾिसूं ॻाल्हि थी वेंदी नंबर वन सेंटेंस में चए थो दिस क्लॉथ वॉज़ कट डेश सिज़र्स छो त उहो जेको कपिड़ो आहे उहो कटियो वियो आहे कैंचीअ ऐं सिम्पल हिते असांजी जेका सिज़र आहे उहा असांजी इंस्ट्रुमेंट औज़ार आहे कोई उन करे असां हिन सां हमेशह विधु इस्तेमालु न कंदासीं ठीकु आहे ऐं जॾहिं बि इंस्ट्रुमेंट जी औज़ार जी ॻाल्हि ईंदी त असां उते प्रिफर हमेशह विधि नंबर सेकंड सेंटेंस आहे दिस क्लॉथ वॉज़ कट डेश दिलावर हाणे जेको हिते असांजो दिलावर आहे उहो एज़ अ स्टीमेंट न आहे ठीकु आहे हा माना प्रिपोज़िशन जे अॻियां जेका शइ आहे उहा असांजी एज़ अ पर्सन आहे ठीकु आहे ऐं जॾहिं बि पर्सन जी ॻाल्हि ईंदी त असां हमेशह प्रैफर पर्सन खे ॾींदासीं छो जो हिते असांजो सिज़र्स बि नाउन आहे दिलावर बि असांजो नाउन आहे उन करे असां दिलावर खे ॾींदासीं छो दिलावर एज़ असांजो हिते पर्सन इस्तेमालु थियलु उन नंबर थ्री सेंटेंस आहे असां वटि द केक वॉज़ कट डेश नाइफ़ डेश नदीम हिते असांजी ॿ ॻाल्हियूं थियनि थियूं हिते असांखे ॿ प्रीपोज़ीशन्स इस्तेमालु कयूं आहिनि हाणे नंबर वन जेका असांजी कटण जी ॻाल्हि आहे कंहिंजी ॻाल्हि आहे केक जी ॻाल्हि आहे हाणे केक थो कटियो वञे ठीकु आहे केक कटियो थो वञे चाकूअ सां त चाकू असांजो एज़ अ इंस्ट्रुमेंट आहे औज़ार कोई उन विद कंदासे पहिरियां असां विदु इस्तेमालु कंदासीं नंबर टू असां वटि डेश नदीम हाणे नदीम असांजो एज़ अ हिते पर्सन इस्तेमालु थियलु आहे इंस्ट्रूमेंट नदीम कोई न आहे उन करे असांजो हुन सां इस्तेमालु कंदासीं बाय नदीम सही आहे जेको चोथों सेंटेंस आहे असां वटि उहो आहे आइ गा गो टू स्कूल डेश बस बाय असांजो जॾहिं प्रीपोज़िशन ऑफ ट्रांस्पोट इस्तेमालु थींदी आहे त असांजी उते बि हमेशह बाए इस्तेमालु थींदी आहे यानी असां कॾहिं बि ट्रांस्पोट कंदा आहियूं हिकु जॻह खां ॿी जॻह ते वेंदा आहियूं त तेंग उन लाइ बि थींदी आहे ठीकु आहे उन बस आहे बस असां इंस्ट्रूमेंट न ना सम्झंदासीं कोई औज़ार कोन्हे को बस जा कंहिंखे बस कटे कोन्ह पर हिते असांजी एस असां ट्रांस्पोट लाइ था इस्तेमालु कयूं उन असांजे हिते बि बाए इस्तेमालु थींदो लास्ट सेंटेंस आहे असांजो बशीर रोट अ लैटर डैश पेन बशीर हिकु ख़तु लिखियो पेन सां हाणे जेको हिते पेन आहे असांजो उहो एस अ इंस्ट्र्यूमेंट आहे ठीकु आहे विदु इस्तेमालु थियणु घुरिजे ठीकु आहे त सिंपली अॻियां असांजो कोई इंस्ट्रूमेंट इस्तेमालु थींदो त हुन थी सां गॾु असां विदु पर्सन इस्तेमालु थींदो त हुन सां गॾु बाहि हणंदासीं पर फ़र्क़ु सिर्फ़ु एतिरो आहे त हे कोई कमु करे थो ठीकु आहे लिखे थो लिखे थो कमु कंहिंसां हिकु अॻियां इंस्टूमेंट लाइ इंस्टूमेंट औज़ार आहे अॻियां हिन में असांजो बस जेको आहे उहो औज़ार कोन्हे को हिन में एज़ अ ट्रेवल जे लाइ इस्तेमालु कयूं था ट्रांस्पोर्ट जे लाइ इस्तेमालु कयूं था हुन करे उते असांजो भाउ इस्तेमालु थींदो हुते असांजो विध इस्तेमालु थींदो ठीकु आहे